हालेलुया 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 सकाळी जावन देवाचे उतार आम्ही ऐकले आहोत. कित्याक उतार आमकां अशें म्हणटा किर्तनान 107 वोळ 20 म्हणटा की आपले उतार धाडून ताणें तांकां ऐकना. ह्या 1 घंटो 15 मिनटाच्या आराधनान सगळ्यांनी तोंड उक्ते करया. काळज जाता तुजेचो आराधन करते रावा कित्याक उंड्याच्या रुपार खरोच जेजू हाजर आसा. हालेलुया. हे दैविकाचो वेळ जावन आसा. ह्या वेळार कितें मागताय जेजू तुका फावो करता. जुवा प्रमाणे शिकवता विसो ओळपण आसतना एक म्हणटा की प्रत्येक हांव सर्गीत हांव देवान येयल्लो जीव उंडो. हालेलुया हालेलुया हालेलुया. तेर्सान भाग घेवया. काकूदारा जेजूले माग्या प्रत्येक तरान काकूच्या तेर्सान भाग घेवन दैवी सकत आमी अनुभव कर म्हणया. सत्मंता देवा सर्वपिता बापा सर्गानी पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता ताच्या एकल्याच पुता आमच्या सुम्या जो पवित्र आत्म्याने हृदय समावलो अवकार मर्यादान जन्मलो पांच पिलाताका ताणे कष्ट सोसले ताका क्रुसार चढलो सामन्यांतलो जिवंत जालो सर्गार चढलो सर्वपिता देवाच्या उच्चार बसला थंय तो जिव्यांनी मेल्यांची मुंजवी करून येतलो. सत्मंता पवित्र आत्म्या कथोलिक पवित्र सभे भक्तांचो एकता पदकाचे भक्षणे कुडीचे जीवनपण ससनाचे जिवीत आमेन. आमच्या पासर्गींच्या तुझे नाव पवित्र जावन तुझे राज चमका येवं तुझे कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दीस पडतो ग्रास चमका दी आणि आमी आमचे सुकलेल्या बक्षितांव तशी आमची पदकां भरोस आणि आमकां ताळेन पडूंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. उतर प्रायचे आसा खंय भितर आसा उदक खंय पडना त्या स्वातर आसा. ह्या कॅम्पसा भितर तुमी आसात तुमच्या खातीर आमी मागतले हांव. आमचे नमान बरे करपी आमरलेले समिती सांगाता श्राम ते स्तेव आणि स्तेव फॉर इशे जेजू भगवंती मरिये देवाचे माय आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार नमान बरे करपी आमरलेले समिती सांगाता श्राम ते स्तेव फॉर इशे जेजू भगवंती मरिये देवाचे माय आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे करपी आमरलेले समिती सांगाता श्राम ते स्तेव फॉर इशे जेजू भगवंती मरिये देवाचे माय आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. पाणी पिता आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आणि सदां सर्वदा आणि आमेन. आम्ही ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडाने रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या जेजू परिपूर्ण हांगा आसता जाण एकल्या भाव भयणां तुझ्या मुखार उबारता ऑनलायन ऑफलायन ताची गरज तुझ्या मुखार उबारता. जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या आमच्या मागून सांगला सगळ्या पिढी असता तुझ्या मुखार उबारता. जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कठीण कर कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट ससनाच्या कर बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडाने रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परिपूर्ण चौथा काळ मागता म्हणजे जेजू फलांच्या क्राइस्ट कन्व्हेन्शन आज जाल्यार जाणकार शांती समाधान बेसांव आशिर्वादा कष्टांनी सकाळी ते म्हणजे बसून आसा. ह्या पावसाची जालारी तुझे भरोसा काकुती खातीर उलो मारते आसा. दैवीक तेरसान भाग घेवन आसा. जेजू तांच्या आदारा पाव तुझी काकूत आमचेर वतय सोम्या म्हणून आमी तुका उलो मार म्हणटा.
जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूळ कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूळ कशा कर. पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूळ कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूळ कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूळ कशा कर. पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूळ कशा कर. पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूळ कशा कर. पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूळ कशा कर. पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूळ कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुमया आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कोणाने रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या मोगाळा फरकपणापासून जेजू आमचे येस तुझ्या मुखार उबारता हर एक ह्या जगांक बिस्पांक सगळ्या प्रत्येक तरान कष्ट जाल्यांक तुझ्या मुखार उबारता सगळ्या युवा जाणां तुझ्या मुखार उबारता येस सुमया जेजू आयचे सायले सगळ्या युवा जाणां तुझ्या दैवी सक्त्यान बघ तुझ्या कृपेन बघ दैवी सक्त्यान बघ अभिषेक कर आशीर्वादित कर जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूळ कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ जेजूच्या कर. कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ जेजूच्या कर. कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूळ कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ जेजूच्या कर. कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ जेजूच्या कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ जेजूच्या कर. कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूळ कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कोण आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या फरकपणापासून मोगाळा इश्टा जेजू ह्या सगळो सकाळी तो येतो पण तुझ्या मुखार आमी रावल्या जेजू आमकां कोणाकी तूं खाली आतां धाडचो न्हय आमकां जणकला तुवें आशिर्वादीत केलाय बेस्तांवांनी बरलय पाडचे आमचे पैण आशिर्वादीत कर आमकां राखून व्हर सांबाळून व्हर फाल्यां परतून सुटसुटीत कर ह्या सुवातेर तूं आमकां घेवन ये सुम्या थँक्यू जीसस ग्लोरी सगळे आमी उबा रावया दोळा आमची दापया सगळे उबा रावया दोळा आमची दापया ते जेजू काळजात आराधन करया सगळे आमी आराधन करया स्तुती करया वाकणी आनी दिनवासाने म्हणया वळा जाणेकले काळजात हांव आराधन म्हणया आमी जाणेकले दोळे दापा दोन्ही हात वयर मारा कंटिन्यू जेजू आराधन करते राव कंटिन्यू जेजू आराधन करते राव ओनली आराधन कर तो आराधन योग्य जालो सोबी जावन आसा सोडवंता जीव दातार जावन आसा मोड्या वेळा आराधन स्वादे संक्रांत आराधन स्वादे आराधन जेजू आराधन कर जेजू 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 जिबे तो जेजू आराधन करते रहो आराधन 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 आराधन
आधी सक्रामेंता सांग. जितले तू आराधन करताय तुझे भितले अस्कात कधी सोडणं त्या वेळा तुझ्या पाटल्याचं कोणी तुका दुखायला अन्याय केला वाईट केला घात केला जिसून आपण वेळ सवून असा सांग परत ते पोटे आम्ही कोणाक आराधन करू फावो ओरली तुका आणि मग रसला देवा त्या सर्वंतरा जेजू पवित्र आत्म्या तू एक देवा आम्ही संसारी वस्तू आराधन करा सांगे संसारी वस्तू मागणे जाऊन सांगे तोंडूक त्या घराने आराधन करा सांगते राव पळे येवकर इस्ता दैवी सकत जीवित वळवते असा वळा आराधन संक्रमित म्हणा आराधन मोठे राव्या वळा आराधन काळजात आमचे जेजू आराधन करूया आराधन ध्वनी आमच्या दोळ्यात आपल्या योगरिस्ताच्या मुंडाच्या रूपात तो जेजू तुझ्या मध्ये हजर असा सुजाना न्याय केलो देव आमच्या मध्ये हजर असा श्रद्धा मेष अभेदनो राखलो देव आमच्या मध्ये हजर असा हाना उतर पर भुरग्याचे देणे दिलो स्वामी आमच्या मध्ये असायच्या दिसा दानियेला सिंहाच्या दोन्हीतून बाहेर काढलो देव आमच्या मध्ये असा वळा निमाणे बेसावा तुझ्या मुखाचनु थैस उभ्या राहा प्रत्येक तरान या जाग बेसाव दिताला वेळा येवकरी सांदले जेजू दिमी घालवेचे नाका कितें थैस उभ्या रावया ते जेजू सांगा प्रत्येक तरान येद्या वोडा सक्रामेंता सक्रामेंता श्रेष्ठ नाम करूया पूर्विल्या रूपाबदल्या नव्यो रीती आधार्या salvor vecha ascătisca pavardace bordimia zase papa găseți puna podvi maima săsna e castalian arsita tu cai donan cea spirita sama sami nawana जेजू तुझ्या मुखार येऊन असा ते जेजू सांगे वेळा तुझो मोग करता जेजू तुझ्या पांय तळावर रावता जेजू म्हणून त्या जेजू सांगे वेळा तुझो मोग करता जेजू सांगे वेळा तुझो मोग करता आता आणि सदा तुझ्या पाय तळा आसताना रावता तुझे सरकलो तुझे अव पाटी सरसोना Praise the Lord. Hallelujah.